हाथा काठा मोचिए बताओ रखे मोचिए बताओ रखे मोचिए बताओ। लाखों में एक बाटे सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव। लेकिन मिठ मिश्रिया सुपोली मिठ मिश्रिया सुपोली गजब लागेला कि मिठ मिश्रिया सुपोली आया गजब लागेला। ए जी सुनो तनी जी राउर बोली गजब लागेला लेकिन बोली न कहीं से कर दे। अच्छा ऐसे क्या कि मिठ मिश्रियस बोली आया गजब लागेला क्या त जिला बलिया के मर्दा गजब लागेला जिला बलिया के मर्दा गजब लागेला जिला बलिया के मर्दा गजब लागेला जिला बलिया के मर्दा गजब लागेला। नया भइल सरसो पुरान भइल तीसी नया भइल सरसो पुरान भइल तीसी। देवरे से फसल पूरा अरे देवरे से फसल बिया मारता के की। जिला बलिया के मर्दा गजब लागेला जिला बलिया के मर्दा गजब लागेला। हमार जिला बलिया बागी हो दिवा हमार भाई कि गली गली हो बाहुबली घूमले कि लेके एक नालिया तू नाली घूमले। तनी एक बार हाय कह दिलो माननीय मुख्यमंत्री महोदय जी के मध्य प्रदेश के धरती से हमने के बागी बलिया धरती पे वहां के आ रहल बानी वहां के हार्दिक स्वागत बंदन अभिनंदन बा। अब हमने भाई भाई तनी हेनियो देखत रहे के बा। हाँ ठीक हो तो हम लोग उपाय ठीक भइल बा। भाई की ओर देखते रहिए। माननीय मुख्यमंत्री महोदय आएंगे मंच के सामने से। ओहो धन्यवाद मंत्री जी। हो कि हा बच्चा बच्चा बाबू फला दिया का सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो। अरे जिया सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो। गली गली हम बाहुबली घूमले लेके के नालिया तू नाली घूमले। गली गली हम बाहुबली घूमले लेके के नालिया तू नाली घूमले। ई हम बच्चा बच्चा बाबू भला दिया हालो के ताली बजे। सब जिला खाली जिला हो नीरज शेखर जी के बलिया बागी हो। अरे जिया सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो।